धान खरीदी म बात करबो खैरागढ़ क्षेत्र के, जहां के सहकारी समिति इटार पहली पांडादाह गांव म संचालित होत रहिस। अब पांडादाह के नाम से नवा समिति बना दे गए हे, जेकर ले इटार समिति ला आने गांव म स्थानांतरित कर दिए गए हे। फेर आसपास के गांव के किसान मन के नाव अभी भी इटार के समिति म पंजीकृत हे। तीन से चार गांव के किसान मन ला नजदीक के पांडादाह मंडी ला छोड़ के 15-20 किलोमीटर दूर या इटार समिति ला जाए बर पड़त हे। गाड़ाघाट झिकरडीह के किसान मन विधायक भुवनेश्वर बघेल ला अपन परेशानी बताए बर पहुंचिस। किसान मन बताइस कि नवा समिति के बने के बाद जब किसान मन के नाम धुरिया के समिति इटार समिति म जोड़ दिए गए हे, तेकर बाद गाड़ाघाट, झिकरडीह अउ सांकरा के किसान मन अपन नाम ला पांडादाह सहकारी समिति म जोड़वाए बर कलेक्टर ले मांग करे पहुंचिस। संग म हाईकोर्ट ले घलो पंजीयक ल जल्द मामला म कार्यवाही करे बर निर्देश दिए गए हे, फेर अब तक ए मामला म कोई भी सुधार दिखाई नहीं देथे। कलेक्टर ला, मुख्यमंत्री ला, सब प्रकार के ये करे हन का, पूरा आवेदन कर रहे हन कि बांका सर्रा, सांकरा, झिकरडीह, गाड़ाघाट, ये सबो ला पांडादाह के पुनर्गठन समिति में जोड़े जाए। एकर दूरी हा 15 से 20 किलोमीटर के, पांडादाह से, मतलब झिकरडीह से इटार के दूरी 15 से 20 किलोमीटर के दूरी है। सांकरा से 10 से 12 किलोमीटर है इटार की दूरी। एकर कारण से हमन मांग कर रहे, नहीं होइस तो आज विधायक महोदय ला हमन ह पूरा चारों बस्ती के आके आवेदन करत हन। सेवा सहकारी समिति इटार पहली से अस्तित्व में रहे हे, जेमे बहुत बड़े इलाका सेवा सहकारी समिति इटार के नाम पर पांडादाह में संचालित होत रहिस। सहकारी समिति के पुनर्गठन के प्रक्रिया में जनता के मांग पे पांडादाह सेवा सहकारी समिति के नया निर्माण करे गिस, परंतु अधिकारी मन निर्माण करे के बाद गांव के जो विभाजन होइस, वो विभाजन में स्थानीय व्यक्ति ला पूछताछ न करके सांकरा, बांकल सर्रा, झिकरडीह और गाड़ाघाट, जो पांडादाह से मात्र 3 से 2 किलोमीटर के दूरी में है, वोला सेवा सहकारी समिति इटार में जोड़ दे, जो सांकरा, बांकल सर्रा, झिकरडीह, गाड़ाघाट हा इटार से 15 से 20 किलोमीटर के दूरी। किसान मन कई आवेदन कलेक्टर ला, पंजीयक ला दे के बाद भी जब ये नहीं सुधरिस, तो सब मिलके हाई कोर्ट में भी एक रिट पिटीशन लगाए रहिस हे। रिट पिटीशन क्रमांक 2770 में हाई कोर्ट भी हा पंजीयक ला ये बात के निर्देश दे हे कि किसान मन के अभ्यावेदन में तुरंत निर्णय करके दूरी के मद्देनजर ओला पांडादाह सोसाइटी में जोड़े जाए, जेकर हाई कोर्ट के आदेश के कॉपी ला पंजीयक तक पहुंचा दे गए हे। अब बेरा हो गए हे एक ठन ब्रेक के, त आप मन कहूँ मत जाहा, इहें बने रहा हमर साथ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ के साथ।